जय झूलेलाल। मुंहिंजो नालो मुस्कान कपूर आहे। अॼु मां तव्हां सभिनी खे हिकु आखाणी थी ॿुधायां। आखाणीअ जो नालो आहे चालाक गिदर। हिकु गिदर खाधे जी ॻोल्हा में सॼी राति रुलियो, पर हुनखे कुझु पहुच न लॻियो। सुबुह जो ना उमीद थी पंहिंजे घर ते मोटियो। हुनखे वण ते हिकु काव ॾिसण में आयो, जंहिंजे वात में लोले जो टुकुर हो। गिदर सोचियो, छो न पंहिंजी चालाकी सां मूर्ख कांव खां लोले जो टुकुर फुरी वठां। गिदर काके चयो, तूं ॾाढो सुहिणो आहीं, तुंहिंजा पर ॾाढा चमकदार आहिनि, तूं ज़रूरु सुठो राग ॻाईंदो हूंदो, मूंखे पंहिंजी राग जो मज़ो न वठाईंदो। मूर्ख काव फुन में भरिजी करे काव काव करण लॻो ऐं लोले जो टुकुर पट ते किरी पियो। गिदर लोले जो टुकुर खणी ख़ुशि थी हली वियो। त हिन आखाणी जी नसीहत आहे, कूड़ी सार ते पटिजणु न घुरिजे। जय झूलेलाल।